3 इन 1 सुपर सीडर। मतलब एक चीज तीन काम करे। तीन औजार बन गए, तीन औजार बन गए। नंबर 1 सुपर सीडर, हाँ। नंबर 2 रोटावेटर। अच्छा। इस तै लिकड़ जाए या जो अपनी सीडर मशीन है या स्टैंड पर रह जाएगी, खेत में कर लेंगे। इसका रोटावेटर बन गया नंबर 2 पे। अच्छा। और नंबर 3 पे ये देखो उरे, या हैरो बन गई फिर। अच्छा। वो तो हो गया कि भाई इतना बीज छोड़ना है, वैसे किसान ने पता नहीं चला है। इससे पता चल जाए। हाँ, यू ऐसा मीटर हो गया, तो यू जितना भी यहाँ पे छोड़ांगे नहीं, 00 रीडिंग आओगी। और बेबसी में अपना किसान आग लगा करता, आज आपका बेबसी नहीं है, आपका सारा समाधान सुपर सीडर ने काट दिया है। सारी चीज का समाधान। एक बार दिखाता हूँ मैं। ये मक्का की बिजाई बहुत टॉप की कर रही है। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई आसी में, और आसी में आपने एक गजब आदमी ते मिलवावांगे। एक गरीब घर ते लिकड़ कर करोड़ां की कंपनी खड़ी कर दी है, और गजब के जो किसानां के वे कहा करें ना औजार, जो ट्रैक्टर की गेला जुड़ा है, ट्रैक्टर पर ला के काम करे हैं, तो गजब गजब के बना दिए हैं। तो बहुत बड़ी बात है कि मतलब एक गरीब घर ते लिकड़ कर और इतने बड़े लाखों के औजार बनाना और फिर वो मार्केट में इतना बड़ा नाम कमाना, तो बहुत बड़ी बात है। तो आज ऐसे इंसान ते आपने मिलवावांगे। तो एक बार आप देख भी सको तो आड़ा अपना औजार दिखे भी गए कि बड़े बड़े औजार धरे हैं, जैसे सुपर सीडर हो गया, रोटावेटर हो गया, तो बड़ी चीज़ है। तो ऐसा कौन सा है कि मतलब एक गरीब की घर ते निकल के और बड़ी कंपनी खड़ी कर देना तो छोटी चीज़ ना है। राम राम सर। राम राम बेबे। राम राम। सर थोड़ा। अच्छा, न्यू बताओ, देखो, न्यू तो सबने बेरा है कि जेपी जाखड़ या फील्ड मार्शल कंपनी, हाँ। लेकिन ये जेपी जाखड़ कड़े तै शुरू होया था? यू जेपी जाखड़ तो बेबे इसका जे सुनोगे नहीं, यू जमा खेत में तै आया था। और खेत में तै भी इस तरीके तै आया था जिस तरह अपने एक म्हारे गुरुजी हैं, हरियाणा का सबसे बड़ा गांव है सिसाई। बिल्कुल है। और सिसाई में मेरे गुरुजी हैं ओम प्रकाश जी। अरे बेबे, एक गांव की जो दुकानदारी हो है, टायर पंचर तै लेके और वेल्डिंग की, और बोला किसी का साइकिल में हवा भरनी, और किसी का बैल का टाका मारना, और फिर खेतां में जाके इंजन संभालना, और बे ट्रैक्टर के ब्रेक करने हो, और चाहे इंजन करना हो, तो या सारी मान ले जमा गांव में तै देहात में तै खड़ी होके चली थी। तो ये सारी चीज़ उड़े तै शुरू हुई है। हाँ। अच्छा जाखड़ साहब, एक चीज़ बताओ, ये आपकी जो कंपनी है ना, हाँ। फील्ड मार्शल, हाँ। इका पूरा नाम है। हाँ। लेकिन एक सिर्फ नाम होना और एक चीज़ दोहरा के देखना, उसमें घणा फर्क है। तो आज हम आपकी इसमें न्यू पहुंचे हैं कि हम सारी जानकारी लेना चाहवां इसकी। इसकी सारी जानकारी जमा ए टू जेड जानकारी देवांगे बेबे। अच्छा। हाँ, क्योंकि जानकारी का मजा ए जद चाले है, क्योंकि बहुत सारे जो अपने किसान भाई हैं, बिल्कुल। देखो आज इस रेट की भीड़ में और एक आदमी अपना जो किसान भाई बड़ी खून पसीना की कमाई है, बिल्कुल। और मार्केट में लिकड़ेगा तो जो पैसा खर्च करेगा नहीं, अपनी ट्राई करना जरूर अपना अधिकार है। बिल्कुल। और करनी चाहिए। करनी चाहिए। लेकिन उस दौरान में अपना जो किसान है, अब मैं एक बात और जरूर कहना चाहूँगा भाई, आप फोन पे सिर्फ रेट का कंपैरिजन कर सकां। हाँ, रेट का तो बेबे आप एक कंपैरिजन कर लिया, वो महंगा है, वो सस्ता है, लेकिन असली तकनीकी का, क्वालिटी का और खेत में काम के करेगी, वो तो स्यामी नजरां तै आए और चलाए, खेत में बेरा पटेगा। बिल्कुल बेरा पटेगा। ठीक है नी? तो जाखड़ साहब, ये माला मूला पर है कि उद्घाटन कर रखा है इनका? यू तो बेबे, यू अपना किसान का बच्चा है। अच्छा। ठीक है, क्योंकि इसने किसान की कंपनी में जन्म लिया है। सुपर सीडर होगा? हाँ, you super seeder है। अच्छा। हाँ। तो पहले इससे के बारे में बताओ आप, सुपर सीडर के बारे में बताओ कि इसकी के खासियत है, क्यूकर काम करे है, तो सारी चीज बताओ एक बार। इसकी सारी खासियत आपने बतावांगे। इसने बतावां तो आप एक बार जे उरे सी तै दिखाना आपने, यू देखो, ये ऊपर टांग रखा है। हाँ, यू ऊपर आपने दिखदा होगा। हाँ, दिखा है। यू उरे सी आके दिखा दो एक करके, मैं आपका कैमरामैन ने कहूँगा, ये देखो, यू ऊपर एक पीस है यू। हाँ। यू इसका नाम है सुपर सीडर। अच्छा। और सुपर सीडर भी नॉर्मल नहीं, इसका है 3 इन 1 सुपर सीडर। मतलब एक चीज तीन काम करे। तीन औजार बन गए, तीन औजार बन गए। नंबर 1 सुपर सीडर, हाँ। नंबर 2 रोटावेटर। अच्छा। इस तै लिकड़ जाए या जो अपनी सीडर मशीन है या स्टैंड पर रह जाएगी, खेत में कर लेंगे। इसका रोटावेटर बन गया नंबर 2 पे। अच्छा। और नंबर 3 पे ये देखो उरे, या हैरो बन गई फिर। अच्छा। उरे ही आके देखा, ये नीचे देखो, वा तो दिखणे में भी इसी ए लागेगी, या भी इसी ए लागेगी, लेकिन असल बात या उरे है। अच्छा, ये देखो, नीचे ये गोल गोल हाँ, रहा। हर्रो का काम क्या है? हवा में खुली माटी छोड़ना। हाँ। अपनी हवा बाहर लाग ले अपनी जमीन का है, जो अपना जमीन का वातावरण जो चाहिए, अपने घाम भी लगाना है, और उसके अंदर आपने देखना है भाई इतनी नमी है, इतना टाइम हो गया, तो खुली छोड़ना भी आपने न्यू माना है, जो अपने सहायक कीटों हैं, हाँ। उनने एक आजादी सी मिल जाए हो। बिल्कुल। ठीक है, एक तो जूड़ बंध्या रहे, तो वह खुली छोड़ना, हवा लाण ताईं यहाँ पे हर्रो का इस्तेमाल करया है, तो या हर्रो भी गैल है, तीन औजार बन गए। और इब इसके जे जमा ए टू जेड की बात करां, सारी जानकारी देवांगे अपने किसान भाइयां ने। ए टू जेड का मतलब है, पहले तो एक एक बात पे क्लियर चलाए, तीन औजार तो बन लिए। बिल्कुल। ऑल इन वन भी है यू। जैसे ये देखो, field martial 813 all in one super seeder. मतलब यो सारे काम करे है। सारे काम करे है के खेत की बाई तै ले ले, बिजाई तै ले ले। खेत में काम में यो है, बाणा और बोणा। बोई, बिजाई। बाया बोई के सारे काम करा। अगर कौन सी भी फसल हो, कौन सा भी मसाला हो और कौन सी भी दाल हो, मतलब सब्जियां तक की बिजाई करेगा ये। मतलब जाखड़ साहब, आपका कहना कि यो चीज ले ली तो किसी दूसरे औजार की जरूरत नहीं। फालतू औजारां की जरूरत नहीं। एकला ही बतेरा। एकला ही बतेरा। और एकला भी थोड़ा टाइम में, कम डीजल में, कम खर्चे में अपना सारा काम कर जाएगा। अच्छा। यू किस तरीका तै कर जाएगा, वा सारी ए टू जेड जानकारी अपने किसान भाइयां ने, बहन भाइयां ने देवांगे। और जो इस चैनल ने देखण लाग रहे हो भाई, इसने नहीं, मेरे किसान भाइयों, न्यू हांगा ला के शेयर कर दो, क्योंकि हांगा ला के शेयर करोगे अपने किसान भाइयां धोरै और भी यह जानकारी पहुंचेगी। और जानकारी पहुंचेगी, अपने किसान भाई जागरूक भी होंगे। बिल्कुल। मेन उद्देश्य है अपने किसान भाइयां ने जागरूक करना, क्योंकि यहाँ पे बिल्कुल मिट्टी तै निकल के आए हैं। और सारी जो या जो मशीन जो बन रही है, या कोई बहुत आप न्यू कह दें कि भाई इंजीनियर है, पढ़े लिखे फलाना, उनका तो किताबी ज्ञान हो सै, उड़ै तो नहीं है। या तो डोला पे जो अपना किसान भाई जो सुझाव देवेगा, जो दुख तकलीफ ने अपनी फेस करेगा खेत में, वो या किसान का दिमाग तै बन रही। अच्छा, जाखड़ साहब, जैसे जो ये आपकी कंपनी है फील्ड मार्शल, हाँ, हाँ। तो ये खुद है बनाए जाए सारे औजार? हाँ, ये सारे आपकी कंपनी उरे मैन्युफैक्चरिंग प्लांट है हांसी में। हांसी में। हांसी में या जो आपकी कंपनी है, इसकी जो यह फैक्ट्री है, मैन्युफैक्चरिंग प्लांट है बड़ा, तो यू नज़दीक अनाज मंडी, जींद रोड, हांसी, हिसार, हरियाणा में है। अच्छा। हाँ। तो मतलब यो एकला ले लो और वो बतेरा सारी चीज। हाँ, यू एकला ले लो, यू एकला ए सारी बात मैं उनका अगर नहीं बोला, यू किसान का बच्चा है, आज यू गाभरू हो रहा है, you physical fit है। तो सारे काम सारे काम करेगा। ऑल इन वन का मतलब बताया, सारे ढाल की बिजाई कर दी। अच्छा जाखड़ साहब, ये बताओ, हाँ। जैसे अब ये ले ली किसी किसान भाई ने, हाँ। अब किसान भाई ने ले तो ली, मान ले कोई दिक्कत हो जाए, मशीनरी है, हाँ, हाँ। दिक्कत भी हो जाए, हाँ, हाँ। तो कंपनी के दे फिर साथ में? पहली बात तो इसके अंदर कोई दुख तकलीफ है ही नहीं। अच्छा। यू है नंबर 1, जीरो मेंटेनेंस। कोई भी कंपनी ऐसा करड़ा दावा नहीं कर सकती जितना करड़ा आपकी कंपनी करण लग रही है। You zero maintenance है। दूसरी बात, किसान के अनभोला में, किसान जानबूझ के नुकसान नहीं करता। अपनी मशीनरी का कौन करे? हाँ, हाँ, अनभोला में खेत में पहिया मुड़ गया, कोई डोला का जा लग गया, कोई रूख का पेड़ा का जा लग गया, या फिर वो परला तवा जा लग गया, ये दो तीन प्रकार के छोटे मोटे मेंटेनेंस अपना किसान कर सके है। जद भी आपकी कंपनी अपने किसान भाई के धोरै खेत में, चाहे रात और चाहे दिन हो, या तो ओड़ै भी न्यू पूछ ले, बोले, कौन सा डोला आणा है, किस आला खेत में को आणा है, या ओड़ै पूछ ले। वो दूर जाओगी। दूर। दूर जाके ठीक करके दूर जाके ठीक करके आऊंगा। पूरा 1 साल की इसकी वारंटी गारंटी है। और इसमें ये देखो, या पूरा आपने दिखावां, यो आपने दिखता होगा, ये तो बहुत कम है। धनिया है। यो धनिया है। मक्का है। क्योंकि मैंने बताया सारे ढाल के तो मसाले, जिस तरह आपे धनिया हो गया, जीरा हो गया, सौंफ होगी, इसबगोल हो गया, ऐसालिया हो गया, इस प्रकार के मसाले सारे बिजाई करे हैं। फिर या मक्का की फसल आ गई अपनी, चाहे चारे का हो, चाहे फसल वाला कुकड़ी वाला हो, दोनों बिजाई करेगी। कपास, बाड़ी आएगी, हाँ। बाड़ी, कपास, नरमा या बिजाई करेगी। सरसम। सरसम, यू जो बारीक से बारीक बीज हो, जिस तरह तिल है, उसने भी हाँ, और जो मैंने बताया, ऐसा वाली आ रही इसबगोल है, बिल्कुल बारीक से बारीक बीज हो, तिल, जो बीज है नी, तिल तै भी बारीक हो इसबगोल। तो बारीक से बारीक सरसम, बाजरा है, ये बीज भी या बिजाई करेगी। यो है, लोबिया है यू। यू राजमा में, राजमा भी आ गया, लोबिया भी आ गया। हाँ, ये सारे बिजाई करेगी। यू बाजरा का जिक्र आ लिया, इसमें मेथी आएगी। मेथी भी दो तीन मेल की हो सै, पान मेथी भी हो सै, तो या मेथी भी बिजाई करेगी। या अपनी सोयाबीन आएगी, सोयाबीन ने भी या बिजाई करेगी। यू चना है, चना जिस तरह बे छोला है, हर एक देसी चना है, हर एक काबली चना है। हाँ, कई ढाल के हों। मैं एक बारीक से सारी बातां ने बंद करूंगा, बारीक से बारीक बीज इसबगोल का, तारा मीरा जो बोल्या रहा उसका, उसने लेकर मोटा तै मोटा बीज पाया जाओ, चाहे वो सब्जी का हो, चाहे वो दालां का हो, चाहे वो फसलां का हो, और चाहे वो मसाल्यां का हो। तो जिस तरह मूंगफली है, मक्का है और राजमा है, सारे ए टू जेड बिजाई करेगी। ये तो मतलब वो हो गया, एक तीर तै कई शिकार, सारे शिकार सारे शिकार कर लिए। सारे शिकार कर और सब तै सस्ती। सब तै सस्ती। सबसे सस्ती। अच्छा। यानी कि देखो, सारी तो अपनी बिजाई की मशीन आ ली। बिल्कुल। कोई मशीन नहीं लेनी पड़ी, नहीं तो ये बिजाई की अगर जे न्यारी न्यारी मशीन लेवांगे, अगर जे माड़ा तै माड़ी भी मशीन आपां लेण लागे, 70-80 हजार, लाख, 2 लाख तै घाट मशीन कोनी आंदी। तो सारी तो यहाँ आ ली। अच्छा, फिर रोटावेटर, हैरो, कल्टीवेटर ये लेण लागांगे, सारे वहीं आ लिए, सारे दुख हट लिए इसने। अच्छा, फिर एक काम और होया करे है इसमें, आपां जमींदार के बालक सां, आपां ने बेरा है। अपना जमींदार जिस टाइम पे फसल का टाकला हो जाया करे है, अक बे एक बार तो मंडी में संभालना उसने अपना अनाज दाना, और दूसरा बे गेहूं बोण का टाइम है। एक बार आपां ने गेहूं बोण का तगाजा खेत में, तो उस तगाजे में फिर कोई अबे मजदूर छोड़ के आने हैं, कोई आपां ने बे डांगर ढोर है, बे धार डोकी का काम करना है, सारे काम हो जे हैं। उस दौरान में अपना जो किसान ने वा पलेवा कर रखी थी जमीन, तो वो टाइम पे बिजाई नहीं कर पाया और वा खुश्क हाल चली गई। उनका नहीं बोला, सुख बरूबरी आयल है, बेरा नी जामेगा, नहीं जामेगा, पलेवा करेगा तो 20 दिन पाछे, 25 दिन पाछे बुआरा जाओगा, तो वो लेट हो जाए है। तो इब पहले अपने जो बुजुर्ग है, दादे परदादे के कहा करदे, एक खेत क्यार का नाम होया करे है, अपने अपने समाण्या का नाम हो सै, बे वो गादड़िया में है, वो बे पन्नू आल्या में सै, अक बे वो पीपल आला खेत में, वो छैन आला खेत में, अर बे उस किल्ले में खुश्क हाल सै। अर अपने बुढ़ले एक लाड तै नाम लिया करे, बोल्या रे गाबरू, उसमें ऐल कम सै भाई, थोड़ा डूंगा बुआरा कर दिए। तो डूंगा ऊंचा नीमा जो करना है नी, या वा सारे काम करे। एक बार आपका कैमरामैन ने कहूंगा, एक बार उरा ना आ जाओ। ये देखो, इब या आम सुपर सीडर है। अच्छा। जिस तरीके से एक नॉर्मल नमी में दाना छोड़ना चाहिए, या उस तरीके से है, ये उस पोजीशन पे। ठीक है। अच्छा, इब आपां ने डूंगा छोड़ना है, ऐल में छोड़ना है। ये देखियो, ये आपकी मशीन बिल्कुल है। ये देखो, इस तरीके से मशीन हालेगी नी सारी। जो वे पीछे के जो तवे हैं, वो सारे जमा 6 इंच नीचे लग। ये देखो, सारी मशीन बिल्कुल आरामदारी तै जमा मलाई ज्यूं गई। ऐसी तकनीक किसे मशीन में नहीं मिलने वाली। आज इस तकनीक पे जदे गए हाँ, जद आपां ने एक जमींदारा करया है, जमींदारा घर तै लिकड़े हाँ, डांगर पसूतर और सारी चीज़ां का आपां ने बेरा उस के जरूरत सै अपने किसान ने, उस जरूरत के अनुसार, उस सुझाव के अनुसार या जो है आपकी मशीन डिजाइन है। और सबसे पहले 2018 में जीरो मेंटेनेंस अलग-अलग पार्ट में आपकी कंपनी ने तैयार करी थी, या इसे वजह तै जानी जावे। अच्छा जाखड़ साहब, ये के काम आवे है ये? यो आवे है, जिस तरह इब आपां ने बीज गेरना है, गेहूं ने ले ले, क्योंकि मेन उद्देश्य अपना जो सुपर सीडर है, बहुत सारे जो किसान भाई अपना हरियाणा, पंजाब में, यूपी में गेहूं ए ताईं समझे हैं इसमें, नहीं तो या तो सारे ही ढाल की बिजाई करेगी। इसमें के है, जिस तरह आपां ने बीज छोड़ना है 40 किलो, 50 किलो प्रति एकड़। अच्छा। और या खाद छोड़ना है आपां ने 50 किलो, 35 किलो, तो ये आपां लगा देंगे इसने, एक यू निशान हो गया, संकेत हो गया कि भाई इतना बीज छोड़ना है। वैसे किसान ने पता नहीं चले। इससे पता चल जाए। हाँ, यू ऐसा मीटर हो गया, तो यू जितना भी आपां छोड़ांगे नी, 0 0 रीडिंग आओगी। उसे तरीका फालतू अपने किसान ने, हाँ, न्यू भ्रमित सा कोन रहे यार, इतना पड़ गया होगा, इतना पड़ गया होगा। अंदाजा लगाने की जरूरत कोनी, परफेक्ट बेरा पड़ जाएगा। परफेक्ट। या इतना तो कर सके मशीन, जैसे बीज नन्ना मोटा आ गया, हाँ। तो किलो 2 किलो दाणे तो नू नू घाट बाध कर देगी बीज नन्ना मोटा तो, नहीं तो बिल्कुल जीरो जीरो रीडिंग आओगी इसकी इस तरीके से। तो भैया आप तो दिखा दी है सुपर सीड, पता और बता दो जाखड़ साहब। यह आपकी कंपनी नज़दीक अनाज मंडी, जींद रोड, हांसी और हिसार हरियाणा में है। और जी ईब आपां खड़े हाँ, इसके ऑफिस पे, गोदाम पे खड़े हाँ, शोरूम पे खड़े हाँ। यू जो पता है, यू अपने हांसी बस स्टैंड के पास, तोशाम रोड, ट्रक यूनियन के बैक साइड में। सब्सिडी भी है इस मशीन? हाँ, इस पे अपने पंजाब में, हरियाणा में, यूपी में, दिल्ली में सीआरएम स्कीम के तहत बे, ताकि अपना किसान पराली में आग ना लगावे। बे पराली में आपां आग लगावांगे तो अपने सहायक कीट हैं, वे तो जलेंगे, मरेंगे, अपना नुकसान भी होगा। और जद वा धरती माता, मेरे किसान भाइयों, आग लगाओगे, जलेगी नहीं, कुलबलाट माचेगा। अर भाई हाथ जोड़ के कहूँ, आग ना लगाया करो, क्योंकि वायु प्रदूषण भी हो सै। अर बेबसी में अपना किसान आग लगाया करता, आज आपका बेबसी नहीं है, आपका सारा समाधान सुपर सीडर ने काट दिया है। सारी चीज का समाधान। हाँ, हाँ, क्योंकि लाचारी पर्वत तै भारी। अपना किसान जिस टाइम पे, एक और किसानों के लिए खास बात बताऊंगा बेबे आपने, जिस टाइम पे 2018 में सरकार ने एक चेतावनी दी थी, अगर पराली में किसान आग लगावेगा, उसको सजा भी दी जाओगी, उसको दंडित भी करया जाओगा और हवालात में ठोक्या जाओगा, गिरफ्तार करया जाओगा। उस दौरान अपने अंदर एक ऐसी जलन पैदा होगी थी, अक भाई अपने किसान की लाचारी है, पराली में आग लाना, ला के राजी नहीं है। उस दौरान ने इतने गंभीर हो गए थे, भाई किसी भी तरीके से हमें उस परिवार में जन्म लिया है, हमारे माँ बाप हैं, अगर हमारा भाई, हमारा माँ बाप अगर जे जेल में चला गया तो हमें के करांगे? उस दौरान मतलब यह जो मशीन है, यह डिजाइन करी गई थी, यह बिल्कुल जीरो मेंटेनेंस बनाई गई थी। उस टाइम पे। हाँ, इस बड़ी चिंतित थी आपकी फील्ड मार्शल कंपनी इसी बात ने लेके, भाई ताकि अपना किसान पराली में आग ना लगावे, और भाई कानून का भी पालन हो जाए और अपनी बिजाई भी टाइम पे हो जाए। तो यह वजह थी। तो भाई सारी चीज़ बता दी, अगर फिर भी आपने लगा है कि किते तक कसर रह गई है तो आड़े का पता भी बता दिया, बाकी जाखड़ साहब का नंबर भी आपने दे देंगे हम स्क्रीन पे। तो एक एक जानकारी बिल्कुल पास आकर, मतलब जो भी आप चाहो वह ले सको हो। और बाकी आपने पता ही है कि अगर फील्ड मार्शल की बात करें या फिर जेपी जाखड़ की बात करें तो सब जाना है। मेरे ख्याल से ऐसा कोई नहीं है कि जो किसान भाई है वो नहीं जानता होगा। तो आप भी ज़रूर बताइए, क्योंकि बहुत सारे भाई पहले लेके भी जा रहे हैं और जो लेके जा रहे हैं उनने भी न्यू बतानी है भी एक जो फील्ड मार्शल है तो किसी मशीन लेकर आवा है, सुपर सीडर है, किसा काम करे है, जिसा जाखड़ साहब ने बताया है वो एक काम करे है कि नहीं करे है। और बाकी जो भाई रह गए हैं जिन्हें सुपर सीडर लेनी है या और औजार देखने, तो एक बार आड़ा आकर और पास तो देख के जाओ, जाखड़ साहब आपने आड़ा मिल जाएंगे। बिल्कुल मिल जाएंगे। और यह बात बिल्कुल सही कही है मेरे किसान भाइयों। अपना जो भी किसान भाई फील्ड मार्शल कंपनी का सुपर सीडर चला रहा है 2018, 17-18 से, अगर एक सिंगल किसान भी ये कह दे कि भाई मशीन बढ़िया नहीं लगी, अच्छी नहीं लगी, या मेंटेनेंस होया, बार बार ब्रेकडाउन खड़ी रही, तो मेरे किसान भाइयों, आपकी कंपनी में आप ये मान लियो कि भाई कुछ नहीं करया। और बढ़िया आप जब बता दें तो आपने, आपकी कंपनी है, बिल्कुल दिल खोल के आणा है। जिसा ठाडा आपकी कंपनी का नाम है, उसा ही ठाडा नाम खेत में, इसका ठाडा काम। चलो, कभी खेत में भी देखेंगे। हाँ। खेत में भी देखेंगे। या जो करीब बताया नहीं, एक तो यू रह रहा है, देखो, डिस्क ड्रिल भी बन जाए, इसका चार पार्ट बन गए इसके। सारी तो अपनी बिजाई की मशीन आ ली, अब चौथा ही आ गया। खेत की बाया बोई सारी आ ली, चौथा औजार इसका डिस्क ड्रिल बन जाए। अगर जो या सीडर पर जो अपनी स्टैंड पर रही थी, या भी आप ना अलग तै चलानी हो तो या अलग ट्रैक्टर पर चलेगी, यू अलग ट्रैक्टर पर चलेगा। उसके लिए यू ढांचा बना रखा है यार। ये देखो यार, दिखा रखी सारी। तो इस तरीके से ये देखो, ये स्टैंड पर ही इसका या लाग जाएंगे पहिया, या भी न्यारी चलेगी। ट्रैक्टर में वजन कोनी आवे। हाँ, ट्रैक्टर में लोड वजन कोन देवे, कौन सी मशीन भी लोड कोन देवे, बिल्कुल लोड फ्री चलेगी। इसमें 15 एचपी का एक्स्ट्रा पावर का इंजन दे रखा है। अच्छा। जो बिना पेट्रोल और बिना डीजल चालेगा। यू नू मान लो, एक घी का पिप्पा है, इसके अंदर 7.5 लीटर आवे। अच्छा। और अदर कंपनियां की अभी बात करांगे नहीं, वो जो गियर बॉक्स है वो तो रोटावेटर में लगदा पाओगा, वो ही सुपर सीडर में। तो इसमें लेकिन इसमें स्पेशल सुपर सीडर का गेयर है, 5 लीटर आओगा इसके अंदर, और उरा होगा 7.5, अदर में आओगा 4। और फिर पहली बात यह है, एक इसके अंदर ऐसी जान भर दी, जीरो मेंटेनेंस। कोई भी ऐसा दावा नहीं कर सकती होगी आपके सामने कोई कंपनी के जीरो मेंटेनेंस है। तो भाई, हमने सारी चीज आप तक बता दी है, जाखड़ साहब तै पूछ भी ली है, फिर भी कसर रह गई हो तो फोन करके पूछ लियो, आड़ै आके देख लो और जरूर बताना है कि आपने किसा लग्या। और इसी प्रकार तै जुकर या जानकारी दी और नई जानकारी लेकर आपके सामने हाजिर होंगे। तब तक के लिए जय हिंद।